बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मेरा नाम साइमा हैप्पीनेस वाली है और मैं यहाँ इस्लामाबाद कैंपस में एज अ फैसिलिटेटर काम करती हूँ। जैसा कि आप जानते हैं, हमारे प्रोग्राम हैप्पीनेस विद साइमा वासी में रोज हम एक नए और मुअज़्ज़ज़ मेहमान के साथ आते हैं। तो आज के हमारे मेहमान हैं तुफैल फैमिली एम्पावरमेंट वाले। तो आज हम इनसे इनकी लाइफ जर्नी के बारे में पूछते हैं, इनसे इनके रिहान स्कूल के बारे में पूछते हैं, इनके अपने बिजनेस के बारे में पूछते हैं। तो अस्सलाम वालेकुम भाई, वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू मैडम। कैसे हैं आप? जी अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का करम है, मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ। हमारे देखने वालों को आप छोटा सा अपना इंट्रोडक्शन करवा दें। जी मैडम, मैं तुफैल अहमद, रिहान स्कूल के साथ जो मेरी एसोसिएशन है वो तकरीबन मुझे 1 महीना हो गया। यहाँ मैंने 2 बच्चों को एडमिट करवाया है और इसी साथ साथ जो मेरा प्रोफेशन है, मैं एक सोशल वर्कर हूँ बाय प्रोफेशन। एक जापान बेस्ड एनजीओ है जिसमें मैं मुलाजिम हूँ और ये मेरा शॉर्ट सा इंट्रो है। अच्छा, मुझे आप अपनी एनजीओ के बारे में थोड़ा बहुत बताएं। जी मैडम, ये जो हमारी एनजीओ है इसका नाम है JEN, जापान इमरजेंसी एनजीओ। हमें जो है गवर्नमेंट ऑफ जापान की मदद की तरफ से हमें असिस्टेंस मिलती है पाकिस्तान की आवाम को सर्व करने के लिए। तो अमूमन जो है हम जब भी पाकिस्तान में कोई सिचुएशन होती है डिज़ास्टर से मुतालिक, जैसे कि अर्थक्वेक हो गया, फ्लड्स हो गया, तो उसके बाद जितनी भी सपोर्ट होती है लोगों को, बेघर लोग, जिनके पास फूड नहीं होता, जिनके पास जो है शेल्टर नहीं होता, या जिन लोगों के कारोबार ख़राब हो जाते हैं, स्कूल जो है वो तबाह हो जाते हैं, तो फिर हम उनके साथ काम करते हैं। इनिशियली जो है पहले 1 साल में हम लोगों को शेल्टर देते हैं, खाना देते हैं, राशन वगैरह देते हैं और बाद में हम जो है लोगों की जो है लाइवलीहुड रिकवरी उसके ऊपर काम करते हैं, एग्रीकल्चर में, लाइफ स्टॉक में। और थोड़ा सा दूर जाकर 2-3 सालों बाद फिर हम डेवलपमेंट का काम करते हैं। स्कूलों को जो है हम रिहैब करते हैं, रिकंस्ट्रक्ट करते हैं और इस तरह वाटर सप्लाई की अगर काम जो है वो डिस्टर्ब हो तो हम उनके ऊपर भी रिपेयर वगैरह का काम करते हैं और लोगों की जो ज़िंदगी है उनको बहाल करते हैं। मुझे ये बताइएगा फैन साहब कि आपको इस फील्ड में कितना अरसा हो गया है और आपका उसमें क्या काम है? क्या आप समझते हैं कि आप लोगों को हेल्प आउट करते हैं तो उससे आपको कोई फ़वाइद हासिल होते हैं? दूसरा ये कि आप मुझे ये बताइए कि इधर आप सैलरी बेस पे काम कर रहे हैं या आपका पर्सनल है ये? जी मैडम, मुझे इस सेक्टर में तकरीबन 20 साल हो गए। 2005 से मैंने स्टार्ट किया था, तो इस साल मुझे 20 साल मुकम्मल हो जाएंगे। मैं एक फॉर्मल एम्प्लॉई हूँ, मुझे सैलरी मिलती है, लेकिन सैलरी के साथ साथ जो है, क्योंकि मेरा कनेक्शन होता है लोगों के साथ, जो मुतासरीन होते हैं या उनकी मैं मदद करता हूँ, उनके साथ जो है मैं दिलजोई करता हूँ, उनके साथ बैठ के बातें करता हूँ। और जो हमारी असिस्टेंस होती है हमारी ऑर्गेनाइजेशन की, वो जब लोगों तक पहुँचती है, उनको एक आसरा मिलता है, उनको एक सहारा मिलता है और उनकी जो ज़िंदगियाँ हैं, वो जब दोबारा रिस्टार्ट होती है, शुरू होती है, तो मुझे उससे जो है ज़ाहिरन है एक इत्मीनान का एहसास होता है, मुझे खुशी होती है। मुझे ये बताइए कि आपका कोई ऐसा एक्सपीरियंस, कोई ऐसा वाकया हुआ हो जिसने आपको शॉक कर दिया हो? पर्सनल लाइफ में या ये जो हमारा वो है जो नहीं, जो आपकी ये है पर्सनल लाइफ में नहीं कह रही, जो आप ये काम कर रहे हैं इस काम से रिलेटेड कह रही हो, कोई ऐसा, कोई आपको फैमिली ऐसी मिली हो या कोई इस तरह का उनका आपने देखा हो, आंखों देखा हाल, ऐसा कोई बयान करें। जी जी मैडम, मेरा जो रिसेंट एक्सपीरियंस है, वैसे तो मुझे 20 साल हो गए, लेकिन रिसेंटली जो है हमारा काम शुरू है सिंध प्रोविंस में। वहाँ पर जो सैलाब आया था 2022 में, तो उसके बाद जो है वहाँ पर हम काम कर रहे हैं बहाली का, लोगों की बहाली का, उनकी जो रोज़गार के ज़राए हैं उनको हम बहाल करने की कोशिश कर रहे हैं। तो जब मैं पहली दफ़ा चला गया सिंध में अपने काम के हवाले से, ये 2022 सितंबर अक्टूबर की बात है, तो वहाँ का जो माहौल है, वहाँ के जो लोग हैं, उनको मैंने बड़ा मुख्तलिफ पाया।
اور اس کی وجہ یہ تھی کہ ایک دن میں ایک کمیونٹی میں بیٹھا ہوا تھا، میرے آس پاس جو ہے اس ایک گاؤں کی تقریباً کوئی 40-50 مرد 50-60 عورتیں تھیں، اور ہماری ٹیم کے ساتھ بیٹھی ہوئی تھی، ہم بات چیت کر رہے تھے اور اپنے کام کا جو آغاز ہے اس حوالے سے ہم ان کے ساتھ مشورہ کر رہے تھے۔ تو چونکہ وہاں پر میرا پہلا ایکسپیرینس تھا، تو لوگوں نے جو ہے کچھ لوگ جو ہے وہ بڑا اصرار کر رہے تھے کہ آپ لوگ جو ہے آپ نے ہمیں جو بھی اسسٹنس دینی ہے وہ ہمارے آئی ڈی کارڈ کے اوپر دینی ہے، اور اپنے آئی ڈی کارڈ کے علاوہ جو ہے کوئی بھی ایسا ویسا کام نہیں کرنا جس میں ہمارا آئی ڈی کارڈ شامل نہ ہو، اور آپ ہمیں جو ہے اسسٹنس دو۔ تو میں نے ان کو جواب دیا کہ بھائی جتنی بھی آرگنائزیشنز ہیں یا جو ہمارا طریقہ کار ہے اس میں ہم اگر کسی فیملی کو سپورٹ دیتے ہیں تو وہ تو آئی ڈی کارڈ کے بغیر ہو ہی نہیں سکتا، لیکن آپ اتنا جو ہے نا کہ آئی ڈی کارڈ کے اوپر اصرار کیوں کر رہے ہو؟ یہ تو ایک نارمل سی بات ہے، اس میں تو جو ہے نا ایسی کوئی بڑی بات ہے نہیں، وہ تو پوری پاکستان میں جو ہے اس طرح کی روایت ہے کہ اگر ایک فیملی ہے اس کو اپنے سپورٹ دینا ہے تو اس کی جو بنیاد ہے، اس کا جو ریکارڈ ہے، وہ کسی فیملی کی آئی ڈی کارڈ کے اوپر ہی سارا جو ہے نا ریکارڈ مرتب ہوتا ہے۔ تو پھر مجھے وہاں پر مزید جب میں نے ان کے ساتھ ڈسکس کیا تو مجھے ایک آئیڈیا ہوا کہ سندھ جو ہے وہاں پر جو چھوٹے چھوٹے دیہات ہیں وہاں کے لوگ جو ہے وہ پھنسے ہوئے ہیں، اور وہاں پر ایک جو وڈیرا سسٹم ہے وہ ان کو ہلنے نہیں دے رہا، اور لوگوں کو ڈر ہوتا ہے کہ اگر ہمارا جو ہے جو ہمیں اسسٹنس ملے گی وہ اگر ہمارے آئی ڈی کارڈ کے علاوہ بھی کچھ یہاں پر جو ہے لوگ ہیں اور اس طرح کے ایجنٹس ہیں کہ اگر اسسٹنس جو ہے ان کے ہاتھ لگ گیا تو ہم محروم رہ جائیں گے۔ یعنی پہلی دفعہ مجھے احساس ہوا کہ وہاں کے جو لوگ ہیں وہ کتنے جو ہے وہ جکڑے ہوئے تھے اور پھنسے ہوئے ہیں، اور کچھ لوگ ہیں کہ جو ان کو ہلنے نہیں دے رہے۔ تو میں بڑا شاک ہو گیا کہ پاکستان میں بھی ایسی جو ہے نا ایسے لوگ ہیں، ایسے علاقے ہیں کہ وہاں کے لوگ جو ہیں وہ ابھی تک کافی اپنے حالات کے بغیر میں پھنستے ہیں، اور ان کو ابھی کافی ٹائم لگے گا ان سے نکلنے کا۔ تو مجھے یہ بتائیں کہ آپ جو اس طرح کے لوگ ہیں ان کے لیے آپ کیا کام کرتے ہیں؟ مطلب پیسوں سے ہیلپ کرتے ہیں یا کوئی اور طریقہ ہے جس سے آپ ان کی ہیلپ کرتے ہیں؟ میڈم ہم جو ہے ہم مرحلہ وار کام کرتے ہیں، ٹھیک ہے۔ فار ایگزامپل اگر میں آپ کو جو 2022 کا سیلاب تھا اس کی بات کروں، تو جب سیلاب آ گیا لوگ بے گھر ہو گئے، ہر طرف پانی پھیل گیا، لوگوں کے گھر جو ہے وہ پانی سے اجڑ گئے، یہاں تک کہ جس ایریا میں ہم کام کرتے تھے تقریباً گھروں کے اندر تک 7-8 فٹ تک پانی جو ہے وہ اندر جا چکا تھا۔ تو گھر کے اندر جتنا بھی سامان تھا لوگوں کا، فرنیچر ہو گیا، بستر ہو گئی، خوراک ہو گیا، باقی ان کی ٹی وی وغیرہ ہو گیا، وہ سارا جو ہے نا خراب ہو چکا تھا۔ تو انیشل جو ہے جو ہم نے ریسپانس کیا کہ ہم نے لوگوں کو ڈرائی راشن دیا کہ جس میں جو ہے آٹا، چینی، دودھ، دالیں وغیرہ یہ چیزیں شامل تھیں، اور ہم نے تقریباً 2000 فیملیز کو ٹارگٹ کیا، اور ہر فیملی کو ہم نے 2 مہینے کا راشن دے دیا۔ اور ہمارے ساتھ ظاہری بات ہے کہ باقی لوگ بھی کام کر رہے تھے، گورنمنٹ بھی کام کر رہی تھی۔ تو تقریباً 2-3 مہینوں میں لوگ جو ہے وہ کم از کم جو ان کا بالکل یعنی جن کی کچن خراب ہو چکے تھے، جن کے پاس برتن وغیرہ نہیں تھے، ٹھیک ہے، جن کے پیسے خراب ہو چکے تھے، تو ان کو ہم نے فوراً امداد دی تاکہ وہ کم از کم کھانے کی وجہ سے ان کو کوئی مسئلے مسائل نہ ہو۔ پھر جب 3-4 مہینے کا مرحلہ گزر گیا تو اس کے بعد پھر لوگ یہ ہے کہ ان میں کچھ طاقت آ گئی، کچھ آسرا آ گیا، پھر ان کی جو زمینیں ہیں ان کو ہموار کرنا، ان کو دوبارہ آباد کرنا، ان کو جو ہے بیج دینا سبزیوں کے، گندم کے، اور ان کو فرٹیلائزر دینا اور ان کو ٹریننگز دینا تاکہ وہ دوبارہ جو ہے اپنا کاروبار شروع کر سکیں، اپنی زمینیں آباد کر سکیں۔ اس طرح پھر ان کے ساتھ ہم نے مزید کوئی 1 سال 1.5 سال کام کیا، اور 5-6 ہزار جو ہمارے فارمرز تھے ان کو ہم نے اسسٹنس دی۔ تو سال 1.5 سال میں یہ ہو گیا کہ ان کی جو ہے نا دوبارہ زندگی شروع ہو گئی۔ پھر اس کے بعد ہم اگلے فیز میں چلے گئے، اب بچوں کی باری دی، اب بچے اسکول سے باہر ہے، وہ اسکول نہیں جا رہے، تو ابھی جو ہے ہمارا ایک پروجیکٹ ہے ڈسٹرکٹ دادو میں جہاں پر ہم 12 اسکولوں کی ریکنسٹرکشن کر رہے ہیں، ان کی جو ہے نا دوبارہ تعمیر کر رہے ہیں، وہاں پر فرنیچر وغیرہ دے رہے ہیں، اور وہاں پر ہم نے کچھ کمیٹیاں بھی بنائی ہیں تاکہ اسکول دوبارہ کڑا ہو جائے، پڑھانے کی قابل ہو جائے، وہاں پر ایک اچھا ماحول بن جائے، اور بچے جو ہیں وہ دوبارہ اسکول کی طرف آنا شروع ہو جائے، اور جو پورا نظام ہے تعلیم کا وہ دوبارہ سے ریسٹارٹ ہو جائے۔
अच्छा, ये तो बहुत अच्छा काम है भाई। आप मुझे ये बताएं कि आप जो लोगों की ये सारा कुछ करते हैं लोगों के लिए, ये पाकिस्तानी कम्युनिटी के आपके साथ मेंबर्स, टीम मेंबर्स हैं या आउट ऑफ कंट्री हैं? जी बिल्कुल मैडम, शुरू में ये था कि जब हमारी तंजीम पाकिस्तान में नई आई थी तो हमारे पास जो है जो हमारे सुपरवाइजर्स थे वो जापानी थे। तो उन्होंने हमारे साथ भी 5-10 साल काम किया, उन्होंने हमें ट्रेन किया, हमें काम करने का तरीका बताया। फिर अब यह है कि अब उन्होंने सारी जिम्मेदारी हमें दी हुई है। तो हम जो है इस्लामाबाद में हम यहाँ के लोकल लोग हैं, फिर सिंध में जो हमारा प्रोजेक्ट है वहाँ पर सिंध के लोकल लोग हैं। हाँ, जो हमारे डोनर्स हैं जो जापान से हैं वो गाहे बगाहे चक्कर लगाते हैं, हमारा काम देखते हैं, हमारी मॉनिटरिंग करते हैं, हमारे काम में गलतियाँ हो उनको ठीक करते हैं। तो इस तरह हमारा सिस्टम जो है जारी है। अच्छा, मुझे तो फैज साहब ये बताइए कि जो ये आप चूँकि रमज़ान आ रहा है, तो रमज़ान में पैकेजेज़ होते हैं, कोई राशन पैकेज होता है, कोई कैसे होता है। तो आप मुझे ये बताइए कि क्या इसके लिए भी आप कोई अरेंजमेंट करते हैं और पसमानदा इलाके के लोगों के लिए ही होता है या चंद मखसूस इलाकों के लोगों के लिए होता है? क्या ये पाकिस्तान में जितने भी हैं, जैसे कुछ सफ़ेदपोश लोग भी होते हैं, उनके लिए भी है? मैडम, हमारी जो असिस्टेंस है वो है थोड़ी सी टारगेटेड, यानी उसमें टारगेटेड है। और टारगेटेड से मुराद ये है कि हम जो है हम हर जगह पर काम नहीं कर सकते और हम हर किसी के साथ भी काम नहीं कर सकते। असिस्टेंस जो आती हैं वो पहले से उनका एक पूरा बड़ा प्रोग्राम बनता है 3 साल का, 4 साल का। तो अभी जो हमारा प्रोग्राम चल रहा है वो है सिंध के लिए और डिस्ट्रिक्ट दादू के लिए, और फिर उसमें जो लोग मुतासर हैं सैलाब से उनके लिए। और जो हमारा रमज़ान पैकेज तो वैसे हमने कभी नहीं दिया, लेकिन जो हमारा एक मरहलावार प्रोग्राम है उसके मुताबिक काम करते हैं। तो फिलहाल हम अपने तीसरे मरहले में हैं कि जिसको हम कहते हैं कि डेवलपमेंट स्टेज, और उसमें फिर हमारा जो फोकस है वो वाटर सप्लाईज के ऊपर है और स्कूलों के ऊपर है। तो ये बताएं कि आप मंथली बेसिस पे उनको ये प्रोवाइड करते हैं या हेल्प जो कर रहे होगी आप, तो ये आप मंथली बेसिस पे कर रहे हैं या कि बस जब ये इश्यूज होते हैं तो तब, उसके अलावा नहीं? नहीं नहीं, जब इश्यूज आ जाता है तो यानी सैलाब आने के बाद पहले जो 3 महीने होते हैं तो लोगों को बड़ी सपोर्ट होती है, क्योंकि उनका तकरीबन हर जो है ना पूरा सिस्टम ही घर का खराब हो चुका होता है। तो उसमें हम उनको जो है डायरेक्ट सपोर्ट करते हैं ताकि उनकी कम से कम खाने का मसला ना हो, उनकी रिहाइश का मसला ना हो। फिर जैसे जैसे टाइम गुजरता है फिर जाहिर बात है कि लोग भी कोशिश करते हैं, बाकी तरफ से भी सपोर्ट आ जाती है। तो फिर हम उनको आगे जो है ना कोशिश हमारी होती है कि लोग जो है वो अपने पाँव पे खुद खड़े हो जाएं, फिर हम उनको काम करने के काबिल बनाते हैं। तो अक्सर लोग जो है पाकिस्तान में वो तो एग्रीकल्चर से लिंक है, फिर हम फोकस करते हैं एग्रीकल्चर में ताकि लोग जो है वो दोबारा अपनी ज़मीनों में जाएं, उनमें ट्रैक्टर चलाएं, हल चलाएं और बीज बोएं, उनको फर्टिलाइज़र दें और अपनी जो है ना प्रोडक्शन खुद हासिल करें, उसको खुद भी खाएं, उसको बेची भी, उसके पैसे भी कमाएं। तो ये इस तरह जो है ना हम चलते अच्छा, ये तो थी आपकी जॉब की बातें। अब आप मुझे बताएं कि रेहान स्कूल का आपको किसने बताया और रेहान स्कूल में आपके बच्चे हैं या आप खुद भी हैं? जी मैडम, रेहान भाई को मैं फॉलो करता हूँ गाहे बगाहे, उनकी वीडियोस जो है वो यूट्यूब पे आती रहती है। यूट्यूब को मैं रेगुलर यूज़ करता हूँ। तो रेहान भाई को मैं जानता था, 2-3 साल से मैं उनको जानता हूँ। उनके स्कूल के बारे में भी मुझे साल 1.5 साल पहले एक आइडिया हो गया था कि उन्होंने एक स्कूल लॉन्च किया है और उनकी वीडियोस मैं देखता होता था। फिर मुझे पता चला कि बारागहो में भी एक कैंपस खुल गया। तो 1 साल से तकरीबन मेरे जहन में था कि मैं बारागहो जाऊंगा, उनके स्कूल को विजिट करूंगा और उनका सिस्टम देखूंगा। लेकिन मैं नहीं जा सका। कुछ एक दोस्त भी था, उसने भी कहा था कि हम दोनों साथ जाएंगे, हमने प्रोग्राम भी बनाया था, लेकिन फिर जो है मसरूफियात की वजह से नहीं आ सके। लेकिन उससे पहले तकरीबन 1.5 साल पहले मैंने अपने बच्चों की होम स्कूलिंग शुरू कर दी थी। और उसकी वजह ये थी कि जो हमारा स्कूलिंग सिस्टम है, जो एजुकेशन सिस्टम है, ठीक है, हर गली में स्कूल, गवर्नमेंट स्कूल, प्राइवेट स्कूल, मुख्तलिफ दर्जों के स्कूल, तो मैं उनसे सेटिस्फाइड नहीं था। तो इसलिए मैंने अपने बच्चों को होम स्कूलिंग शुरू करवाई थी। लेकिन होम स्कूलिंग जो है वो एक टोटली नया एक्सपीरियंस होता है, उसमें आपको खुद जो है ना चीज़ों को देखना होता है। तो शुरू में मेरा प्लान था कि मैं जो है इस साल से 2025 के स्टार्ट से मैं अपने बच्चों को ओ लेवल्स की तैयारी शुरू करवा दूँ
اور ان کو اپیئر کروا دوں، ایک ایک پیپر دے کر جو ہے وہ او لیولس کو کلیئر کرے. لیکن پھر جب ریحان اسکول کا جو آئیڈیا ہے وہ میرے مائنڈ میں تو تھا، لیکن مجھے مسز نے کہا کہ اس نے مجھے ایک جو ہے ایک ایسی بات بتائی کہ پھر مجھے اس کے اوپر باقی فوکس کرنا پڑا. اور اس کی بات یہ تھی کہ ابھی ہمارے بچے جو ہے وہ 12-13 سال کے ہو گئے ہیں اور وہ ریلیٹلی وہ ٹین ایج میں داخل ہو گئے ہیں. تو ٹین ایج جو ہے اس میں بچوں کے پاس اللہ نے ان کو جتنی کیپیسٹیز دی ہوتی ہے اس کے لیے جو ہے نا سمپل ایجوکیشن سے جو ہے نا بچے جو ہیں وہ ان کی کیپیسٹیز سے ان کے اوپر جو ہے کم ذمہ داری ہے. تو اچھا ہے کہ بچوں کے پاس ایک جو ہے ایک اچھا خاصا ٹریک ہو، ان کے پاس جو ہے ایک اچھی ڈائریکشن ہو اور ان کے پاس جو ہے ایک لائف پرپس ہو. تو پھر جو ہے ان کی جو کیپیسٹیز ہے وہ اچھی طریقے سے استعمال ہو سکتی ہے. ورنہ تو آج کل اس نے کہا کہ آج کل جو دور ہے ٹیکنالوجی کا، سوشل میڈیا کا، تو بچے جو ہے وہ کہیں نہ کہیں سے ایک طرف سے دوسری طرف جانے میں ان کو جو ہے ایک ہفتہ بھی نہیں لگتا. تو ان کی اس بات کو مجھے بڑی کلک کر گئی. تو انہوں نے مجھے کہا کہ آپ ذرا ریحان اسکول کا جو کیریکولم ہے اس کو ذرا آپ دیکھ لو. پھر باقی میری تو جو طرف چلی گئی تو اس کو میں نے دیکھا، میں نے ڈیپ ڈائیو کیا، میں نے لیول ٹو لیول جو ہے سارا جو 8 سالہ پروگرام ہے اس کو میں نے دیکھا. تو مجھے بڑا کنونسنگ لگا، بڑا مجھے کنونسنگ لگا. میں نے کہا یہ جو کیریکولم ہے کہ اس کو جو ہے بچے ابھی سے پریکٹیکل لائف میں جا رہے ہیں، پریکٹیکل لائف کو سیکھ رہے ہیں، ارننگ بھی سیکھ رہے ہیں. اور جو سب سے بڑی بات یہ ہے کہ بچوں کو جو ہے ایک پرپس مل جاتا ہے، ایک پرابلم کو سالو کرنے کا ان کو جو ہے ایک ڈائریکشن مل جاتی ہے. اور پھر ان کی جو ہے ٹریننگ بھی ہوتی رہتی ہے، ان کی نیٹ ورکنگ بھی ہوتی ہے، ان کی جو ہے ایک ٹاپک کے اوپر ایکسپرٹیز بھی ڈیولپ ہو جاتی ہے. اور وہ جو ہے ہر بچے نے سوشل میڈیا میں جانا ہی جانا ہے آج یا کل. آج اگر فار ایگزامپل ہم نے ان کو جو ہے روکا ہوا ہے کہ ان کے اوپر ہمارا کنٹرول ہے، تو کل کو وہ بڑے ہوں گے تو پھر بھی جو ہے نا وہ ہماری پوچھے بغیر سوشل میڈیا کو سٹارٹ کریں گے. تو میری مسز کہہ رہی تھی کہ یہ جو ہے ایک بہت بڑی فضل کی بات ہے کہ بچوں کے ہاتھ میں موبائل آ گیا، سوشل میڈیا کے سارے پلیٹ فارمز آ گئے، لیکن بچوں کو یہ بھی پتہ چل گیا کہ بھائی ہم نے کنٹینٹ کریٹ کرنا ہے، ایک میننگ فل، ایک پرپسفل کنٹینٹ کو کریٹ کرنا ہے، اور کس طرح ہم نے سوشل میڈیا کو یوز کرنا ہے. تو میرے خیال سے بڑا ہی جو ہے نا ایک فضل کی بات ہے، ایک کرم کی بات ہے. اس طرح کا جو ہے ہمیں ایک سسٹم مل گیا اور ہمیں جو ہے ایک ٹریک مل گیا. صحیح، آپ نے بہت اچھی بات کی. اچھا مجھے یہ بتائیں کہ جب آپ نے بچوں کو بتایا کہ ہم اس طرح کے اے آئی بیس پہ ایک اسکول میں جا رہے ہیں جہاں پہ موبائل اور ڈیوائس وغیرہ سے ہم لوگ سارا کام کرتے ہیں، تو آپ کے بچوں کا کیا ری ایکشن تھا؟ میڈم اس پہ یہ تھا کہ بچوں کو کچھ آئیڈیا تھا نہیں کہ بھائی اسکول کس طرح کام کرے گا. لیکن جب وہ آئے اور یہاں انہوں نے دیکھا سسٹم دیکھا، انہوں نے گیجٹس دیکھی. آج کل ظاہری بات ہے کہ ہر بچہ جو ہے وہ گیجٹس کی طرف کھینچتا چلا جا رہا ہے. تو بچے اگر گیجٹس کے اوپر کام کرے، لیپ ٹاپ کے اوپر کام کرے، وہ کوئی چیز کریٹ کرے، یا اگر وہ سوشل میڈیا کے اوپر جائیں، تو آج کل یہ ہر بچے کا جو ہے شوق بنا ہوا ہے. تو یہاں جب انہوں نے وہ سسٹم دیکھا تو ان کو شوق لگ گیا. وہ کہہ رہے تھے کہ جلدی کریں، ہمیں جو ہے یونیفارم لے کے دیں، ہمیں ایڈمٹ کروا دیں اور ہمارا جو ہے یہاں پر سسٹم شروع کروا دیں. تو بچے کافی ایکسائٹیڈ ہیں، بڑا انٹرسٹ لے رہے ہیں اور بڑے شوق سے جو ہے نا وہ چیزوں کو سیکھ رہے ہیں، کام بھی کر رہے ہیں. تو ان کے لیے بہت ہی بڑا زبردست ایکسپیرینس ہے. اچھا مجھے یہ بتائیں کہ آپ کے بچوں کو یہاں پہ کتنا عرصہ ہو گیا ہے اور کیا کچھ انہوں نے سیکھ لیا ہے؟ میرے بچوں کو بس ابھی تقریباً 1 مہینہ پورا ہونے والا ہے. فروری کے اسٹارٹ میں ہم نے اسٹارٹ کیا تھا، ابھی فروری کا اینڈ ہے. تو بچے جو ہے پہلی دفعہ انہوں نے یعنی پہلی دفعہ موبائل ہم نے ان کے ہاتھ میں پکڑا دیے. اس سے پہلے جو ہے ان کا ایک اسکرین ٹائم تو ہوتا تھا ڈیلی آدھا گھنٹہ 1 گھنٹہ، جس میں وہ کوئی کارٹون یا کوئی یوٹیوب کی جو ہے نا کوئی ویڈیو دیکھ لیتے تھے، لیکن اس سے زیادہ ان کو پرمیشن نہیں دی. اب جو ہے ان کے ہاتھوں میں باقاعدہ موبائل چلے گئے. ہم نے ان کو موبائل پرچیز کر کے دے دیے، لیپ ٹاپس بھی لے کر دے دیے. تو یہ ہے کہ ان کا باقاعدہ جو ہے ایک آغاز ہو گیا ٹیکنالوجی کے ساتھ، سوشل میڈیا کے ساتھ، لیکن ایک اچھا آغاز ہو گیا. اچھا مجھے یہ بتائیں کہ آپ کا کیا ارادہ ہے کہ بچوں کو آگے کہاں تک لے کے چلیں گے، یا اسکول میں آپ کو جو سب سے مین چیز اچھی نظر آئی ہے وہ اس کے بارے میں تھوڑا بتا دیں. میڈم یہ جو اسکول کا پورا 8 سالہ پروگرام ہے، ٹھیک ہے،
मैं अभी इस स्टेज के ऊपर समझता हूँ कि जिस बच्चे ने भी इस 8 साल प्रोग्राम को पूरा कर दिया तो उसका कैरियर बन गया, और उसका एक ऐसा कैरियर बन गया कि वो मतलब है कि ये बात नहीं होगी कि भाई फॉर एग्जांपल मैं काम कर रहा हूँ लेकिन उसमें जो रिवार्ड है वो कम है, मेरी ज़रूरतें पूरी नहीं हो रही, या अभी तक जो है मसले मसाइल हैं। तो ये इतना रिच और इतना पावरफुल करिकुलम है कि अगर एक बच्चा इसको 8 साल पूरा टाइम दे देता है, इसको मुकम्मल कर देता है, तो इसका जो रिवार्ड है अर्निंग के हवाले से वो इतना बड़ा है कि बच्चा जो है, जिसको आजकल हम कहते हैं कि भाई फाइनेंशियली इंडिपेंडेंट, तो बच्चा डेफिनेटली वो फाइनेंशियली इंडिपेंडेंट बन जाएगा। और फिर सिर्फ वो फाइनेंशियली इंडिपेंडेंट भी नहीं होगा, यानी फ्रीलांसिंग के लेवल के ऊपर उसके पास जो है आगे लाइफ में आगे किस तरह जाना है, उसने फ्रीलांसिंग को किस तरह बिजनेस में कन्वर्ट करना है, ये सारी राहें उसके ऊपर खुल जाएंगी। तो बड़ा ही ज़बरदस्त और रिवार्डिंग जो है ना ये कैरिकुलम है। अच्छा, मुझे ये बताएं कि आपने अपने नाम के साथ लगाया है फैमिली एम्पावरमेंट वाला, तो इसका क्या मकसद है और इसमें आप आगे क्या करना चाहेंगे जो जिसकी वजह से आपने ये नाम चूज किया है? मैडम इसका जो है फैमिली एम्पावरमेंट, इसका मेरी अंडरस्टैंडिंग है वो ये है कि ज़ाहिर बात है कि हर जो बाप है या माँ होती है वो चाहती है कि उसकी फैमिली जो है वो तरक्की करे, वो आगे जाए और उसको किसी चीज़ का मसला ना हो और वो इंडिपेंडेंट हो। तो ये जो शुरुआत होती है ये वालिदैन से होती है। तो ये जो अगरचे हमारे जो पाकिस्तानी वालिदैन हैं, इसमें कोई शक नहीं है कि हर जो वालिद है वालिदा है वो अपनी पूरी एफर्ट मारती है, लेकिन मसला ये है कि उनके पास क्योंकि एक अच्छा नॉलेज नहीं होता, उनका जो नॉलेज सेट है वो मुकम्मल नहीं होता, तो वो एफर्ट तो करते हैं लेकिन गलत डायरेक्शन में एफर्ट करते हैं। ठीक है, तो मेरी जो अंडरस्टैंडिंग है वो ये है कि वालिदैन अपने आप से शुरू करें लेकिन अपने नॉलेज सेट को ठीक करें। और अगर फॉर एग्जांपल अगर मैं अपनी बात करूं, मैंने इसकी शुरुआत कर दी, फिर मैंने अपनी मिसेस को ऑनबोर्ड किया, उनको प्रॉपर जो है जो भी नॉलेज मेरे पास था मैंने उनको बता दिया, तो जो हमारी डिस्कशन है उससे जो है घर के अंदर एक एनवायरनमेंट बन गया, और फिर वो सारी जो इन्फॉर्मेशन थी वो बच्चों तक भी शिफ्ट हो गई। अब इस तरह जो है एक माहौल बनता है, फिर उस जो है ना फैमिली उठती है। तो पहले पेरेंट्स उठते हैं, उनमें से एक उठता है, फिर बाकी फैमिली उठती है, फिर जो है फिर आप वो जो नॉलेज है, वो जो स्किल्स है, वो जो एक्सपीरियंस है, वो आपकी जो अराउंड फैमिलीज है आप उनको भी वो शेयर कर सकते हो, अपने बाकी रिश्तेदारों को, पड़ोसियों को, दोस्तों को, जानने वालों को, अपने बरादरी को, शहर वालों को, मुल्क वालों को। तो इस तरह जो आपका पूरी जर्नी होती है अपनी लाइफ को एम्पावर, अपनी फैमिली को एम्पावर करने की, आप उसको अगर शेयर करते हो और कोई भी लर्न करने वाला है, कोई जो है वो ग्रो करने वाला है, तो वो आपसे सीख सकता है। क्योंकि मैंने खुद भी सीखा है लोगों से, जो लोग हैं कि जो खुद जो है एम्पावर्ड है, तगड़े हैं, खुश हैं, तो उनको मैंने सुना, उनके मैंने कोर्सेज लिए। तो इस तरह मेरे अंदर जो है एक शूर आ गया, और अल्हम्दुलिल्लाह वो अभी उसकी शुरुआत है और वो मेरी फैमिली को जो है उसके ऊपर जो है उसके इम्पैक्ट आना शुरू हो गई है। तो मुझे उम्मीद है कि एक वक्त आएगा कि मैं इसको जो है लोगों तक भी पहुंचाने की काबिल होऊंगा और लोगों की ज़िंदगी जो है फैमिली लेवल के ऊपर उनको बेहतर करने की काबिल होऊंगा। अच्छा, आप अपनी थोड़ा सा एजुकेशन के बारे में बता दें, ये बताएं कि जो आपकी वाइफ है वो क्या करती हैं, हाउस वाइफ है या कोई स्कूलिंग वगैरह कुछ कोई जॉब वगैरह करती है? मैडम मेरी जो एजुकेशन है वो मास्टर्स है इंटरनेशनल रिलेशंस में, लेकिन मेरी समझ ये है कि जो हमारी रिवायती तालीम है उससे ज़्यादा जो मेरी लर्निंग है, वो जो मैंने बुक्स पढ़ी हैं, जो मैंने रिहान भैया से लोग, कासिम अली शाह साहब जैसे लोग, उनको मैंने सुना है, उनके मैंने कोर्सेज किए हैं, तो मेरी लर्निंग जो है उनसे ज़्यादा है। मेरी मिसेस जो है वो मास्टर्स है इकोनॉमिक्स में पंजाब यूनिवर्सिटी से, वो फिलहाल तो वो हाउस वाइफ है, लेकिन वो जो है वो तकरीबन 3-4 साल से वो कंटेंट क्रिएट करती है। उसका अपना यूट्यूब चैनल है, वो एक अच्छी लेवल की ग्राफिक्स डिज़ाइनर है, तो ये ऑलरेडी जो है वो इस फील्ड के अंदर वो इन है।
अंदर की चीज को पहले सेल्फ अवेयरनेस मेरे ख्याल से मैंने आपको बहुत टाइम ले लिया है। जुबैर साहब, अभी तो बहुत से सवालात थे जो आपसे पूछने थे, लेकिन चूंकि वक्त कम होने की वजह से आपका भी चूंकि टाइम बहुत ज्यादा कीमती है, आप अपने भी काम में मसरूफ थे और मैंने मेरा आपको ये गोल डिस्टर्ब है किया। कि तो अचानक से आपका कॉलेज बहुत शुक्रिया कि आप हमारे प्रोग्राम में आए, आपने अपनी हमें एक वक्त दिया, अपनी लाइफ जर्नी के बारे में वो हमसे शेयर हम किया। क्यों पैदा हुए हैं, तो इंसान इसके क्यों लिए आपका पैदा हुए बहुत हैं, शुक्रिया, ये अर्थ और एक क्यों दफा बना, फिर मैं आपको ये शुक्रिया किसी अदा को नहीं करती पता। हूँ। और तमाम इंसान इसलिए देखने वालों पैदा को हुआ है, इंसान अल्लाह अल्लाह हाफिज ताला बोलो की अभी, इबादत करने के जब तक के लिए, पैदा जब हुआ है। हमारे एक नए अल्लाह मेहमान ताला और इंसान को नए इसलिए पैदा प्रोग्राम में किया हम कि वो लोग अल्लाह ताला की शामिल होते इबादत हैं। करे, जब तक के लिए वो अल्लाह हाफिज, पाकिस्तान इस जिंदाबाद। दुनिया में कामयाब हो और आपको अपने गोल्स रखने, अपने